भैया, भैया, तुमन रावण देखाय ल नइ लेगव त मोला? अबे, तैं कहाँ रावण देखे ल जाबे? हमर गांव में खुद साले एक से एक हमन ह रावण रखथन। का एक से एक भैया? हम 2 साल हो गे देखत हन, तुमन ह रावणे नइ रखव। अबे, इस साल ऐसा रावण लाऊंगा, साले पूरा गांव को लंका की तरह जला देगा। यार पकलू, साले सरपंच ह अब रावण ले बर 2 रुपया नइ दिस हे, अब कइसे करी? ना तो गांव वाले मन देथे, हम मन दूनों मिलजुल के मस्त रावण लाथन अउ एक नंबर दहन करबो त फेर। बे, हमन ह ना अइसे करथन, दुर्गा उत्सव समिति के जो पइसा बचे नहीं, ओला थोकन हमन ह रावण म लगा देथन। अउ साले गांव वाले मन ह का जानही? बे, त हमर अध्यक्ष भैया भिंदोल ला बुलाथन पहिली, उही तो साले सब पइसा धर रखे हे। भिंदोल साला अइसी के तइसी, ऐन मौका म गायब हो जाथे साला। त भैया, हमन ह रावण दहन हर साल काबर करथन का? वो तो एक घइत मर गे हे, अउ का 10 घइत उही ल मारत रहिथन। अबे रावण ह ना माता सीता ला हरण कर दे रहिस हे, तब भगवान श्री राम अपन धनुष ला ऐसा छोड़िस, पूरा लंका ह दहन हो गे। अउ हनुमान जी, ओकर तो पूछी म आगी रहिस रे, पूरा पूछी जला के ना चारों मुड़ घूमिस, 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 साला पूरा लंका के अइसी के तइसी कर दिस। एक घइत मर गे तब का, 10 घइत मारत रहिथे। अबे हर साल जनता मन ला याद दिलाय जाथे कि साला हो तुमन ह जइसे रावण जइसे काम करव नहीं त रावण जइसे तुम्हर हालत अउ होही। त भैया रावण पूछी रहिस का? अबे पूछी ना सिर्फ हनुमान भगवान के रहिस हे, अउ साले रावण ह उही ला आगी लगा दे रहिस हे, तब हनुमानो महान आदमी, वो पूरा ओकर लंका ला आगी लगा दिस। भिंदोल भैया, रावण लेना रहिस गा, पइसा उसा जुगाड़ कर ना। अबे साले कढ़ी, का पइसा ह मोर पेड़ म फरत हवय, साले घेरी बेरी तुमन ला पइसा देते रहंव। भिंदोल भाई, दुर्गा उत्सव समिति के पइसा बचे हे, त कन थोड़ बहुत तो खर्चा कर यार, सब तो एकदम अपने ऊपर भरत हस। का अपने ऊपर खर्चा करत हंव बे? अभी दुर्गा माता के विसर्जन होही त साले कतना खर्चा आही, पूरा गांव वाले मन ला बरतिया कस खवाए ल लगही, पूरा डीजे उजे लगवाए ल लगही। साले जानत नहीं मोर दिमाग म कतना टेंशन रहिथे, साले तुमन ऊपर से टेंशन देथव। मैं कुछ नहीं जानंव यार, रावण रखना हे मतलब रखना हे दरी। ले बे ठीक हे, चल रावण ला ला, लेकिन साले हो मैं बंदूक ला ना अइसे तानहूं अउ मही ह रावण ला मारहूं। अउ ना भैया तैं अध्यक्ष का, तहीं ह मारबे रावण ला। सुन ना कढ़ी भाई, भिंदोल भैया नहीं रही नहीं, त हमन तीर धनुष म आगी लगा के मस्त रावण के पूछी जला देबो। अब भिंदोल भैया जलाइस कहि देबो। का तुमन ह एकदम फुसुर फुसुर करत हव बे? कुछ नहीं भैया, इसने मजाक करत रहेन गा। लेवा चलो बे, रावण लेके आबो। ए जी रावण वाले, कइसे लगाय हस तो रावण ला? आगी म लगाय हंव बे साले। तहूं यार कइसे एकदम कनघटेर बरोबर गोठियाथस? सुघर बता ना रावण ला कइसे लगाय हस? सुघर तो बतावंव ना, आगी म लगाना हे ना। भैया छोटे वाले रावण ला मोर बर लेबे नहीं, मैं घर म अलग से जलाहूं। बे चिंगरी त सोच बे, अतेक बड़े शहर बिलासपुर म चुपचाप रही बोलत हंव, नहीं तोर बर नाश्ता पानी के पूरा व्यवस्था रही। ए भैया हमर बर अलग से एक ठा रावण ले ना गा। अच्छा चुप रह बे, त नान नान मुंह म बड़े बड़े बात मत करे कर ना, तोर बर अलग से लेबो, त चिंता मत कर। वाह, अइसने तुमन मोला भोंद देथव। अबे तुमन ला रावण लेना हे ना, जल्दी बतावा, नहीं साले हो तुमन अपन ऐसी के तैसी करावा। वाह, आड़ गाड़ तो रावण के रेट हे, अउ पैरा भूसा म जलाना हे, सस्ता लगा ना तब तो लेबो। ले ना गा महाजन दाऊ, थोकन सस्ता लगा, 500 म दू ठा देबे, बता भाई। 500 म साले ओकर एक ठा मुड़ी नहीं आवन, 4000 लगही एक ठा रावण के। ले चल ठीक हे भाई, दे 4000 म दे। ए ददा, ए तो भारी बड़े जन रावण हे। अबे चिरपोटी तोर ददा समा जही रावण म। देवा बे, तुंहर गाड़ी तक मैं पहुंचवा देथंव साले हो, तहर ओती बेरा लेग जहू तुमन। वाह, त रावण ला जलाए बर राम भगवान घलो नहीं देवत हे गा। अबे राम भगवान तो उमन खुद बनहा नहीं त जलाहा मस्त। अउ हनुमान पूरा बनहा चिंगरी ला। एकर पूछी म आगी लगवा दहा। ले चलो बे, गाँव डहर अब चली। बोलो श्री रामचंद्र की जय। बोलो हल गदाधर हनुमान भगवान की जय। बोलो लंकापति महाराज की। अबे भिंदोल, हमर भारत देश म लंकापति के जय नहीं बोलावय, भुला गे साले, पूरा जनता तो खपट के मार डरही। सॉरी यार, सर्रक म निकल गिस खट। लंकापति के जय बोलवाबे नहीं त राम भगवान के धनुष ह ना खपट दिही तोर मुड़ी ला। ना राम भगवान ला कही जल्दी अपन धनुष ला छोड़ही, ते साले रावण के ऐसी तैसी हो जही तहन। रावण भगवान भैया ब्लाउज पहिने हे का गा? हाँ बे, मंदोदरी के पहिरे हे। तो संगवारी हो, यहाँ तक वीडियो देखे बर बहुत बहुत धन्यवाद। अगर आप मन ला वीडियो बहुत अच्छा लगिस होही तो लाइक करो, सब्सक्राइब करो और रावण के घटाघट वध करो। जय श्री राम, जय श्री राम, जय श्री राम।